पाँव परत भैया। अच्छा करत हस भाई। ये बता। हाँ? अरे दुनिया के हवा पाँव परथे मोर भैया। अच्छा। बढ़िया मस्त हे, आशीर्वाद देथे संगवारी। सही बात हे संगवारी। अउ मैं ह तोर पाँव परत हँव। हाँ। कइसे मोला बढ़िया करत हस कि दे? सुनत हस, तैं मोर पाँव परेस ना, मैं तोला कतेंव खराब करत हस रे बीरसिंग कतेंव, तोला गुस्सा आ जतिस। तोला गुस्सा आ। तेखर सेती अच्छा करत हस भाई केहेंव। ए भैया। हाँ। ए जम्मो झन बइठे तेन काबर बइठे हे गा? या, अतका तोला मालूम नइ हे रे। ए अनहा तारे बर बइठे हे। आय? तारे बर। ए बता। हाँ? त ए जम्मो झन पूरा टेप धर के बइठे होही। कइसे? नापे बर गा। वइसन थोरे। ए मन ह ना। अरे हमर से। अरे, इही बात ला मोला पूछतिस त इमा लाग का जरूरत रहिस? अच्छा, का के? 3 इंच के बड़े ए हे। हाँ। 2 इंच के छोटे मैं हँव। तो थोथना हे। वइसन नापे बर थोरे कहत हँव। सुनत हस मोर भाई, हाँ। ए अन कइसन तरैया जानथस? का? अरे हम छोटे छोटे दोनों भाई आए हवन। हाँ। ये चार झन के समाज गंगा में इखर मन के ना हमर बोली ले अगर कोनो टूटी फूटी भाषा निकल जही, हाँ। कोनो मेर बिगड़ जही, तेने ला सुधारे बर के इही अन बइठे मोर भाई। अच्छा, इही मन मतलब हमर अन के दाई अउ ददा ए। इही मन हमर मन के गुरु ए। अउ इही मन गुरु ए। हाँ। इही गुरु के अपन चरण में लेके माथ ला झुकाना जरूरी हे मोर भैया। तभे हमन भवसागर ले पार हो जाबो मोर भाई। एक बार इखर मन से राम राम। राम राम ले लेथन संगवारी। ए दे संगवारी हो। ए पप्पू नेताम के तरफ से। अउ बीर सिंह वर्मा के तरफ से, ए छोटे छोटे हमर संगवारी मन के तरफ से, ए दाई मन ला, ए ददा मन ला, राम राम संगवारी। सुनत हस मोर भैया? हाँ मोर भाई। वाह मोर भाई। माला टोपी सुमरनी, माला टोपी सुमरनी। ए गुरु न दिए बकसीस। वाह मोर भाई। पल पल गुरु को वंदनी। चरण नवा। सुनत हस मोर भैया? सही बात हे संगवारी। हमन ह पाप के गठरी ला बांध के, बांध के, ये मुड़ी में सकेल के सकेल के रखे हवन मोर भाई। इही सेती कथँव मोर भैया। का कथस? बहु मुड़ में पाप के गठरी। सही बात हे। झन बहु मुड़ में पाप के गठरी, एक दिन भोगे ल परही। सही बात हे संगवारी। सुनत हस मोर भैया? हाँ मोर भाई। इही ला रामायण में तुलसीदास जी चौपाई में का लिखिस? का लिखे हे? बड़ा भाग। अच्छा। मानुष तन पावा, सुर दुर्लभ सत ग्रंथ गावा। 4,84,000 योनि ला भटक के मोर भैया। ये मानुष तन ला पाए हवन संगवारी। मानुष तन ला पा के आज माया मोह में भुला माया मोह में भुला गे हवन। इही सेती कथँव संगवारी। का? पछताबे रे हंसा यम के मार जब। नहीं तो। ये बीरसिंह, ये सुनत हस मोर भाई, ये कोन से महीना हे? बैसाख। ए पागल, ये तोला महीना काय? तोला काय दुख होगे? ए महीना ला पूछत हों मोर भाई। इही महीना के सेती मैं दर्रत हों। अच्छा, त काबर दर्रत हस? कोन सा महीना तेन में दर्र गेस? ई बैसाख के महीना। अरे! ये बैसाख नो हे, ये बैसाख के महीना हे कथे मोर भाई। हाँ, ओकरे महीना हे। हाँ, सुनत हस, ये बैसाख के महीना में मैं सुने हवंव, जगह जगह में, गांव गांव में, डोंगरी पहाड़ में देवी देवता विराजमान रथे कथे मोर भाई। चल दोनों भाई जाथन अउ देवी देवता के दर्शन करके आ जाथन संगवारी। ले चल भैया, जाबो चल। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।